हो, देर ना करते हुए ये दे मोर कौआ आवाज मा ये गाना ला सुनाओ। बइला मा चढ़ के चले महादेव, 15 अगस्त के बूंदी खाए, ओखर संग मा भूतवा परेतवा बूंदी ला देख झपाए। मोरे पगली, सुन मोरे पगली, ए मोरे पगली, सुन मोरे पगली। कार्यक्रम के कड़ी ला आगे बढ़ाते हुए मंटोरा अउ बुधवारा ला स्टेज में बुलात हूँ। स्टेज में आए अउ अपन कुला ला एती ओती मटका के हम सब ला डांस करके दिखाए। भारत माता की जय, छत्तीसगढ़ महतारी की जय। आज के कार्यक्रम के कड़ी ला आगे बढ़ाते हुए मैं पकलू ला स्टेज में बुलात हूँ। पकलू ह स्टेज में आए अउ अपन कौआ आवाज में हम सब ला गीत सुनाए। अरे जा रे पकलू, जा रे, जल्दी जा, पूरा स्टेज ला हिला के रख दे। अरे भोंदवा, ये तो जात हूँ, बने ताली वाली बजा रे बे। हेलो, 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 सब झन कर आवाज जात हे, नहीं जात हे? आथे, आथे, सुर ला जमा के बने गाना गाए रही। मेरे आदरणीय सर और मैडम, अउ हमर गांव के आए मेछरू सरपंच के मैं सादर नमन करत हूँ। ले बेटा भई गे, ये नमन उमन ला झन कर, तोर गाना जल्दी सुना। रुक ना गा मेछरू सरपंच, ये अभी मोर संगवारी मन करा ये क्षमा उमा घलो नहीं मांगे हूँ। ये मन के कोई भरोसा नहीं हे गा सरपंच, ये मन का हे ना, आने ताने गा देबे, त जूता चप्पल मा फेंक के मार दिही, यही सेती ले पहली क्षमा मांग लेत हूँ। मोर सहपाठी भाई बहिनी हो एवं शाला के जम्मो सालाओ, मैं आप सभी के समक्ष एक छोटा सा गीत प्रस्तुत कर रहा हूँ, कृपया गलतियों पर ध्यान न देवे। सारा पकलू, एको कन तो जतर खतर गाबे ना, त इही मेला जूता में फेंक के मारहूँ। हाँ, ए दे, एकरे सेती कहे रहूँ, मोर साला के सालाओ। सारा करही, कहूँ जूता में फेंक के मारबे ना, त ये माइक ला देखत हस ना, ये माइक में फेंक के मैं तोला मारहूँ। चुपचाप गाना सुन, अउ कहूँ गाना पसंद नहीं आत ना, त अपन कान ला मुंद। हाँ त संगवारी हो, देर ना करते हुए ये दे मोर कौआ आवाज मा ये गाना ला सुनाओ। बइला मा चढ़ के चले महादेव, 15 अगस्त के बूंदी खाए, ओखर संग मा भूतवा परेतवा बूंदी ला देख झपाए। ये ला देख जम्मो झन के जी हा थर्राए, बइला मा चढ़ के चले महादेव, 15 अगस्त के बूंदी खाए। संग मा भोभला अउ भोंदवा भैंसा म चढ़ के आए, भूतवा परेतवा ल देख के भैंसा येती ओती भगाए। भारत माता की जय। त पकलू के लिए जोरदार ताली। कार्यक्रम के कड़ी ला आगे बढ़ाते हुए मैं बुधवारा ला स्टेज में बुलात हूँ। बुधवारा स्टेज में आए अउ अपन घुनघुट्टी आवाज में हम सब ला गीत सुनाए। 15 अगस्त अमर रहे, अमर रहे। वंदे मातरम, वंदे मातरम। जय हिंद। मेछरू सरपंच की जय। अरे भई गे ना रे टूरी, अब गाना सुना ना। सुनाहूँ रे टूरा, भैंसा म चढ़े तो होशियारी मारत हच। ले जल्दी सुना ता, ये तो तोरे बाद ना हमन के डांस हवे, अउ तैं टाइम पास करत हच, हमन के डांस फोकट हो जाही। मेरे आदरणीय सर एवं मैडम एवं अतिथि के रूप में आए मेछरू सरपंच, मैं आप सभी के समक्ष एक छोटी सी गीत प्रस्तुत कर रही हूँ, कृपया गलतियों पर ध्यान न देवे। मतलब यहाँ गलती करहीच, तभे तो कहाथे गलतियों पर ध्यान न देवे कहिके। मैं ह तो तोर गलती पर ध्यान देहां के, निपोर काही हो जाए। ए ह काही के न रे टुरा, सरपंच के बस ले इनाम ह मिल जाए। ले चल त वो बुधवारा, तोर गाना सुना। ये मोरे भोभला, सुन मोरे भोभला, ये मोरे भोभला, सुन मोरे भोभला, मोर दिल के बात ला कैसे बताऊं, मया तोला कितना करता हूँ कैसे जताऊं, दिल के अच्छा हच तै मोरे भोभला, मोला तै अपन बना लेना भोभला। दिल हा धड़कत हवे, मन हा मचलत हवे, तोर बर तरसत हवे ये मोरे भोभला। भैंसा म चढ़ के आना गा भोभला, मोला भगा के ले जाना भोभला। अबे भोभला, ये तो पूरा गाना म तोरे नाम लेवत हे, ये तो तोरे करा सेटिंग हे लगत हे। चल बे, ये हा झूठ बोलत हे, एकर बात म झन आबे। कार्यक्रम के कड़ी ला आगे बढ़ाते हुए भोभला अउ भोंदवा ला स्टेज में बुलात हूँ। स्टेज में आए अउ अपन डांस प्रदर्शन करके हम सब ला दिखाए। मोरे सना ना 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 ना। स्टेज में आए और अपन डांस करके दिखाए। हाय रे, हाय रे, ए मोर पगली, सुन मोर पगली, ए मोर पगली, सुन मोर पगली, हिरनी कस आँखी मा का जादू हे, देखता मैं तोला देखत रहि गे, तोर से मोला एक बात पूछना हे, मोर से तोला मया कितना हे। पकलू और करही के लिए जोरदार ताली। कार्यक्रम के कड़ी ला आगे बढ़ाते हुए मंटोरा और बुधवारा ला स्टेज में बुलात हूँ। स्टेज में आए और अपन कुला ला एती ओती मटका के हम सब ला डांस करके दिखाए। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया डांस। मंटोरा और बुधवारा के लिए जोरदार ताली। भारत माता की जय। बच्चों, आज अब्बड़ खुशी के बात हे कि आज 15 अगस्त आय। त खुशी के तो बात हे सर, आज बूंदी खाय बर मिलही। अरे बेटा करही, 15 अगस्त के दिन ना ये हमर देश हा आजाद होय रहिसे। त बूंदी बांटे रहिस ना सर। बेटा करही, हमर देश ह ना पहली अंग्रेज मन के गुलाम रहिसे, त पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी अउ जितना भी क्रांतिकारी रहिस ना, ओमन अंग्रेज मन ला यहाँ भगाइसे। तब जाके हमर देश ह 15 अगस्त 1947 के आजाद होइसे। त बूंदी बांटे रहिस ना सर? चुप बे, ललचाहा गतर के, एकदम बूंदी मुंदी लगाए हे, बिल्कुल चुपचाप रहिते हैं। बच्चों, आज 15 अगस्त के दिन म हमर गांव के मेछरू सरपंच ह आए हे, त मैं एला माइक ला देत हूँ, दू शब्द बोले। लइका हो, आज ये 15 अगस्त हे, अउ ये 15 अगस्त ला पूरा भारत देश म मनाए जाथे। लइका हो, मोर बबा के बबा अउ तुहरो बबा के बबा पहिली अंग्रेज मन के गुलाम रहिसे। अउ ये अंग्रेज मन ना हमर बबा मन ला गोड़ई हाथ के टूटत ले अउ कनिहा के टूटत ले काम बूता करवाए। त ये सब ला देख के ना एकदम से ये महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, सुभाष चंद्र बोस, भगत सिंह, चंद्रशेखर आजाद अउ जेतका भी वीर क्रांतिकारी हे ना, ते मन के गुस्सा ह तरवा ले एकदम मुड़ी म चढ़ गे। अउ एकदम से ना सब के सब सनसना गे कि अब ये गुलामी नी सहन, हमर देश ला आजाद करवाबोन कहिके। अउ सब झन मिलजुल के ना ये अंग्रेज मन ला ये देश ले बाहर भगा दिस। तब जाके ये हमर देश ह आजाद होइसे। त ए दे, उही दिन के बाद ना ये 15 अगस्त ला हमन मनाथन अउ खुशी म बूंदी बांटथन। भारत माता की जय। तो बच्चों, ये दे, हमर गांव के मेछरू सरपंच ह 15 अगस्त के बारे म बताइसे। त कार्यक्रम के कड़ी ला आगे बढ़ाबोन अउ जेन ह गीत संगीत ले होही, ओला आगू बलाबोन। ये दे सर, ये भोभला टेकलू अउ ये भोंदवा ह अभी आथे। कैसे भोभला, तुमन कैसे अभी आत हव? सर, ये सारा भोंदवा ह ना अपन जम्मो भैंस भैंसा ला हमर खेत में चरात रहिसे। त ओही ला खेदारे गे रहूं सर, त आए में टाइम हो गे। हाँ, चलो, चलो, ठीक है, ठीक है। तो बच्चों, कार्यक्रम के कड़ी ला आगे बढ़ाते हुए मैं भोभला ला मंच में बुलात हूँ। मंच में आए और अपन कोकड़ा जैसे आवाज में हम सब ला गाना सुनाए। जा रे भोभला, जा रे, एक नंबर कोकड़ा आवाज में गाना गाबे। हेलो चेक, हेलो, हेलो। हाँ, त भोंदवा, तोर करा आवाज जात हे, नहीं जात हे? हाँ, हाँ, आथे, आथे, आगे बोल, आगे। मेरे आदरणीय लाइन मर्री मैडम एवं दरभा गुरुजनों। अब ये दे, जम्मो रेमटी टूरी अउ मोर संगवारी मन के समक्ष म एक ठा गाना गावत हूँ, त भूल चूक से कोनो गलती हो जाही त मोला क्षमा कर दो। मैं क्षमा करबे च नहीं करंव। एको ठा गलती होही ना रे, सारा भोभला, त जूता म फेंक के मारहूँ। का है तक पन काबर तमतमाथस बे करही? एको पइत 15 अगस्त म तहूँ को जूता म फेंक के मारे रिस का रे? अबे भोभला, ले चल, चल तो ते गाना गा, ये भोभला मैं संभालत हूँ। बहुत बहुत धन्यवाद भाई पगलू, ये सारा करही ल ते संभाले रही, मैं गाना गात हूँ। हाँ, पान ला खा के गोरी मुँह ला फुलोए वो, घेरी बेरी थूको कहाँ जगह नहीं तो मिले वो, पिचिर पिचिर थूक के मोला भाए नहीं वो, एकरे सेती पेट कोती लील लेथंव वो। अरे विमल खाथंव, राजश्री खाथंव, पान मसाला खाथंव, माखुर खाथंव, अरे सबो ला खा के दांत मोरे सर गे हे वो। अउ अइसने अइसने कतको झन ह मर गे हे वो। हाँ, त मैं अपन बाणी ला अउ मोर कोकड़ा आवाज ला इही में विराम देथंव। त ये दे सरपंच, ये तक बढ़िया गाना गाए हंव, त 100-50 इनाम नहीं देवत हस। ये ले 100 रुपया धर, अउ अगले साल बढ़िया तैयारी करके आबे। काबर तोर गाना ह मोला एको ठा पसंद नहीं आए हे। त मजबूरी में मोला 100 रुपया देहे पड़त हे, त ये ले 100 रुपया धर अउ तोर मुख ला एमे ला टार।